संगवारी भाई हो, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कोरियोग्राफर निशांत उपाध्याय हमर बीच अब नइ हे। ओकर तबीयत खराब रहिस त रायपुर के निजी हॉस्पिटल में एडमिट कराए रहिन हे, लेकिन निशांत उपाध्याय सर के आज रात देहांत होके ये बहुत बड़ झटका हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए। काबर निशांत उपाध्याय सर इतना अच्छा कोरियोग्राफर रहिस, अपन कोरियोग्राफ के जरिए से बहुत सारे ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ब्लॉकबस्टर मूवी दे रहिस, उही में रहिस हे I love you film जो सुंदरानी प्रोडक्शन में आए रहिस हे, और बहुत सारे ऐसे एल्बम में भी एक्टिंग करे रहिस हे निशांत उपाध्याय सर ह, और प्रसिद्ध कॉमेडियन भी रहिस हे। बहुत सारे ऐसे कॉमेडी भी आप मन देखे हो, कई मूवी में भी कॉमेडी कर चुके रहिस हे। वो बहुत सारा ऐसे मूवी में भी काम करे रहिस हे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में निशांत उपाध्याय के जाना एक बहुत बड़ बैड न्यूज हे। काबर निशांत उपाध्याय जैसे कोरियोग्राफ आना बहुत ही मुश्किल हे, है ना, बहुत ही पुराना कोरियोग्राफर रहिस हे, और अब के समय में वैसे इंसान आना शायद ये संभव भी नहीं है। तो निशांत उपाध्याय सर के लिए हम दुआ करें, जहाँ भी रहे ओकर आत्मा शांति दे भगवान ह, यही हम प्रार्थना करते हैं।